హలో అండి అందరికీ నమస్కారం ఈరోజు మనం భగవద్గీత పాట్ త్రీలో శ్లోకాస్ నెంబర్ ఏడు ఎనిమిది తొమ్మిది నేర్చుకుందాం మూకం కరోతి వాచాలం పంగుం లంఘయతే గిరిం యత్కృపాతమహం వందే పరమానందమాధవం మాధవం శాంతాకారం భుజగశయనం పద్మనాభం సురేషం विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम् यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुन्वन्ति दिव्यैः स्तनैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थितत मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणादेवाय तस्मै नमः नमस्ते